आहा कतना गरम गरम मसाला डाल के बनैले बानी हमार समधी आवता न कहे न कि ये समधी आइन तोहरा हाथ के खाना खाई न तो अंगुरी चाटते रह जाई न 4 दिन तक काहे न बनाई गोआ बेचारा आवे न हमार कतना तारीफ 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 कहाँ कहाँ जाना लेकिन हमार नाम उनकर उठवे पर रहेला बनाई न बनैले बने फुलाव राम मोची भात एकदम आलू बैगन के लटपटारे गरम मसाला डाल के सब्जी आई हाँ अपना हाथे से खियाई हमारा गांव घर के आदमी समधी के सामने ना जाला काहे ना जल जाला हो आए बेचारा मर जी है एक दिन याद ना करे कि समधी आइन रहली नु तो हमरा के अपना हाथ से खियावत रहली छिनार सवत एगो हमार बाली बौरा पागल अरे आओ तड़े समधी जी हमार सवेरे वाली गाड़ी से हो कि भोरे वाली गाड़ी से अपना मसाला भूज दिना ना कि गांव घर कहेला कि लाल झारू कौन मसाला डाल के सब्जियां पकावेलू हो पूरा गली गमकत रहेला ना कि मसाला डाल के टप दे पानी डाल दे बाप बाप कुछ का समधी आइन गाँव जइला फन बड़ा मजा आवेला मन करेला कि ओकरा के देखते रही हाँ तो साया साड़ी ब्लाउज कुल जे थाना बार ले बनी घरवा तो लइकवा बड़ा पोतैया खिसियात रहना सा हाँ तो का करके उनके देखिए तो जलन होइबे ना करी चले दा एकर माई के बहुत सारे आई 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 का हो गेलो छिनर एक कुकू देखा मार देला हम गोइया के पड़ गइल करिया हो गेले तोरा के कब हम मर लिया हो जाना पहचान ना देले ये हमरा के ना देले हम सही बानी में नहीं कुछ खइले नहीं खइले का नहीं डबला भात ई सरवा का ई का होला डबला भात ई डबला भात का पापा खरे बाटे हमार खेती बाव कर त बाटे त हमके का बताओ था हे मां का आई गो पापा आई मैया ई का हो ए बहनी देखा हम ना ये तारा जातारा बना के जातरी पतरा वाला काम मत कर ठीक बा ए भोसरो केकरा से मिले जात तू रखल बलो नहीं देखा कोई से बात मत कहिया हाँ। एक हम जात है ना अपना समदिन के केकरा के है समदिन के समनिया वो के हो उ ना ओ म पापा हम पापा के पापा को है ना साफ लगा तो सरवा पागल बिया कनी पागलों को लान हाउ छिनार भोसरो भलाई तू लेके अरे भाई ये मर आई वाह काई साहब का दिल दहाड़े हम लूट के लेके भाग गए लो भैया अरे बाबू क्या यही सारी पूरा हमारा के चकमा दे के लेके भाग गए और सब दिन के का लेके जाए समझे में नहीं क्या अरे बाप रे बाप क्या और गोई लिया का करी अब हर जाए के हर जाए ऐसा बात चल के सब दिन से कहो कि ये सदी तारा गाँव में बढ़िया डाकू चोर बारा सा आज के बाद ना आए सुनले रही कि डाकू चोर होना सा गांव से बहरी ये तो गांव में डाकुइन भी डाकुइन अरे बापू बाप ले गए अच्छा पता तो लगा ले ना केहू तरे पहले चले दा सब दिन आयो माई भोसरी वाला के यहाँ चल गई नहीं हो बाबू हम कैसे जाए मामला के दिल देता है अरे छिना नहीं अरे भोसरी वाले तो माई के ले भेजे हमरा का नहीं को रास्ता दे आज भोसरो के यहाँ चल गई का हो गइल का हो जेबो का हो गई ई कौन रे हां ई कौन भंटवा यू कौन भंटे बनाऊ कतरा वाला हां कतरा वाला हां क्या मन के हम न भोसरो पता नहीं क्या हम भुला गए बानी भुला गुल बनी हमको चोपा माने अपने गांव भुला गुल बालू कौन गांव की कौन गांव कहां के हम नहीं जानतो हमके चोपा द पहुंचा द उपा द माने अपन घर नहीं खुद देखले हां पहुंचा द करमाई भोसरी वाला को तो नहीं छिनारा भुला गल माने की हर जगह स्कूल वाला मगाव माने हां ये रास्ता जाए के भुला के जेलू हां साफ खत्म बकेन कैसन द हमके चिपाओ रे चुपा चुपा चौपा ये जा जे के फोन कर तनी बाहर आवता काहे क्या तो बाहर ले
सॉरी बड़ा ला भैया हमारो बुसरो सोचबो गलती तो गलती तार संग होई खिलाता ले कल के उड़हरिया से ले लेके खिला कहीं का भैया हमारा बताओ राखी बांध छिनरा वो ये कुछ दिनों में क्या भेला ये दिनों में भेला फिर बता खजाना लूट ले बानी खजाना यही में सब भैया के दे हम बताओ न खाना बना के ना घर बाहर के कुर्सी टेबुल लगा के और कोबी के ताकत नहीं समझी जी मोबाइलो नानू लेके चली ना तनी फोन करके बतियाली कहवा बानी आय हमरा बुझा तनु कतही होटल में बैठ के बुढ़ारी समय में दम गप गप छोला आ चाय रसमलाई मारा तना बड़ी चटकी न हम हमर समझी का भइल रसमलाई खाए चाहे छोला हमरा हाथवा के खाना खाए नु सब बतिए बाप अरे बाप हो मई अरे दादा समझी जी राम राम अरे राम राम का भइल जी गिर बने का गाड़ी पले गाड़ी पलेगी नहीं हां मारा खाए गाय पूरा दम पिछवाड़े से लगा के फेंक दलसिया ओई हो दाद अरे चले हम मुंह बधैले बनी घर में मोलम रवा सुता के लाते लाते काट देब दम से ना क्यों ना के मुआवा देखे आई रही सब दिन जी बताई त रोवा खाती हम कहता ना सुगर निमन निमन चटक चटक खाना बनैले बानी है जहिया भेटा जहिया गाय राम ना तुमके इतना दुख सिंहिया बड़े बड़े रहल ह सिंह ना रहल ओकर बिना सिंह का इतना मरले बे सिंह रही त खोब खा बदल रही त तरवा के अरे वो बात ना गाय असली गाय ना रही जन दूध देली सा हां वो औरत गाय रही औरत ये कहतन जी हाँ समझिन जी देखी लेकिन मानतन औरते गाय पोसेली स मानतन ओकर आगा पीछे औरते घुमतली ना डटल से अपन गैया के ना मरलसिया वो बात नहीं के ओ समझिन जी आपके अच्छा देखी त खबर ले देखी आराम से आता ना ओय ओ माय बुढ़ारी समय में हड्डियां ना बचल हो गुद्दा त मोय खत्म हो गइल बाटे घूम के आ गइलू कावना माई सवतिया के गोरल बेग लेके आइल बड़ू कावना माई सवतिया के ये गाय पागल आ गनी काजी ये गाय मारी ले गाय ना गजल बुढ़वा धोरी तो न सुए हाल तक का मानी है गाय ये का कहतन रवा आई हम छोरा याद के झोरा ना सास माई काले आपके झोरा ले लसिया ए समझी जी डारी में बैठा रहे इतना धोले दिया सरफ नहीं हो अच्छा ये ओ ई भोसड़ी मरले भी हमर समझिया के इहे छिनरी अरे रानी ना चिन ले के हमर बेटी की ससुर हमा अरे रानी और छिनरी भाग गई मुझे लेके तुमने भागल बे मुरे लेके तोहर लेके भागनी पड़ई नहीं है ना दूध के धोवल वाला भोसरो दूध के धोवल गांव घर के लेके कहन से रोज झोड़की में डालत रही रात के तो दांत पियर बाद बरस कर छिनार कहीं का करा पर गड़िया साफ ना होला बरस करत रू पप्पा घर रे समझी जी हमार पतो ये रानी छोटा की बियाह में ना नहीं गोवा ठकवा देला अरे शाम है धुआं धुआं अरे बाप रात भर का तीन हो में कखन भेले बा समझी जी समझी जी घर में कहां से उठा ओ दादा ये समझी जी देखी गलती हमारा में नहीं कि चली हम मालिश कर तनी समझी आज के बाद हम नहीं आई तारा घर तो ऐसे कटिस देखी एगो बात सुनी देखी ज्यादा दहेज के चक्कर में हमके हमरे फूफा कहने की बड़ घर के लेके बियाह कली हम कहले नहीं हम कह जाने कि छिनरी पागल बिया चली कोनो बात नहीं कि रात भर रुकी आ निमन खाना को तुम खा के ना ये सब दीदी आपके हम देख लानी धन्यवाद खुश हो गए चलो बर्थडे रात नहीं हमारे सामान में पूना करियो चली ना आई ये सब दीदी रात भर में गायब कर दे एक अरे इतना चली वे आराम मशीन चली ना बतावा हो भाई बूढ़ा खा लेके आइल बना समझी जे बड़ा भारी बा लागत हमरा खातिर लुगा झूला लेके आइल बना का ओ आम बा गज गज करताटे